आप सबके बता दें 5 जनवरी के भोजपुरी के पावर स्टार मोहन सिंह जी के जन्मदिन रहे। जन्मदिन के शुभ अवसर पे एगो नया फिल्म के अनाउंसमेंट भइल बा, मुहूर्त भी कंप्लीट हो गइल बा। वेब म्यूजिक के ऑफिशियल चैनल से एगो पोस्टर रिलीज भइल बा जोना फिल्म के नाम बा गदर 3। तो पवन सिंह के जन्मदिन के शुभ अवसर पे बहुत बड़ा एगो सौगात मिलल बा पवन सिंह के। आप सबके बता दी बहुत जल्द पवन सिंह के गदर 3, गदर 1 भी बहुत सुपर डुपर हिट रहे, जो उनके 2016 में फिल्म आई रहे गदर। गदर बहुत सुपर हिट रहे, गाना भी सुपर हिट रहे, बहुत ही अच्छा लगा गदर। गदर पार्ट 2 जौन बा के और स्टार के बा। फिर गदर 3 पवन सिंह के बनता, सिनेमा होता, इनमें बहुत ही जबरदस्त एक्शन रही, बहुत कुछ बता दी। गदर 3 के पोस्टर वेब म्यूजिक के ऑफिशियल चैनल पर देखल गई बा। 5 जनवरी के पवन सिंह के जन्मदिन के शुभ अवसर पर ये फिल्म के अनाउंसमेंट भइल बा और ये भी बतावल गइल बा कि बहुत ही जल्द ये फिल्म के शूटिंग भी स्टार्ट हुई और बहुत ही अच्छा लोकेशन पे शूटिंग हुई। बहुत ही भोजपुरी में एगो अलग सिनेमा बनी, जैसे गदर पार्ट 1 रहे ओकरा से भी बेहतरीन पार्ट 3 बनी। पार्ट 2 तक कौन अदर स्टार के बन चुकल बा। तो जैसे आप लोग पार्ट 1 के देखनी वैसे भी पार्ट 3 के भी देखब पसंद करब। जैसे जैसे अपडेट मिली आप सबके जरूर बतावल जाई। और बाकी बताई गदर 3 के पोस्टर कैसा लागल, अच्छा लागल तो कमेंट जरूर करी। चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं किए तो जरूर सब्सक्राइब कर ली। चलिए तब तक के लिए धन्यवाद।